গাইস তোমরা যদি এখানে লক্ষ্য করো তাহলে কিন্তু আমার 9 কিল। তো বাকিটা তোমরা সবাই দেখো, কেউ বের হয়ে যায় না। चंद दी रोशनी तेरे चेहरे ते पाए सिल्वर जही जुल्फां दुनिया बुलाए हाई हिल चलदी फ्लो करे ग्लो जदों तू हस दिल बोले ओ नो नखरा तेरा लगदा इम्पोर्टेड स्टाइल तेरा फुली लोडेड अखियां च स्पार्कल फायर सी तू मेरी फैंटेसी मेरी सिल्वर क्वीन लो मोशन तू जदों आके करे हार्ट बीट मेरी बस बन जाए डीजे बोले वॉल्यूम हाई करे जदों तू नचदी टाइम रुक जाए सिल्वर क्वीन कब विच लगदी मूवी सीन मूव तेरा सिल्की शाइन तेरा क्लीन बेबी तू मेरी सिल्वर क्वीन रातां नू कर दे एवरग्रीन तेरे बिना लगदा सब रूटीन बेबी तू मेरी सिल्वर क्वीन গাইস এখানে খাড়া আছি, এর মানে আমি ভয় করি নাই। তো এখানে দেখো আমার সব টিমমেট মারা গেছে, শুধু আমি একাই বেঁচে আছি। এই জন্য আমি এখানে খাড়া আছি। তো বাকিটা একটু পরেই দেখতে পারবো। ম্যাজিক দেখো, ম্যাজিক দেখেন ম্যাজিকটা হলো কিল করছে 11টা 6 মাইনাস। কেমনে কি